वीडियो थोड़ा गया वीडियो कॉल नहीं वीडियोটা कर दो बाहर खाले पंडे करे रे आ तो वीडियो कर लगा तेरे को आता वीडियो डालो बाप रे এটা কারো আমার চাইতো নি আমার মাটি না কি করলো বলি না মাটি हाय केते सांपो केते साबुन जीव तुम देरे बिल टाइट कर बाप बोलो আমি ওরি বলিছু আরে ওরে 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 ইতনা কারণ কি কামড়ি ये तो बुरा ही है বাবা না তো এই দিয়ে বাবা পুরো এই আরে